बीए पास कैके अइली ससुररिया में पिया पंचर बनावे बजरिया में हो पिया पंचर बनावे बजरिया में। बीए पास कैके अइली ससुररिया में पिया पंचर बनावे बजरिया में हो पिया पंचर बनावे बजरिया में। शादी से पहले बाबू जांचे न परखे अगुआ के ऊपर भरोसा कई दिहले। शादी के पहले बाबू जांचे न परखे अगुआ के ऊपर भरोसा कई दिहले। जिंदगी भर बैठी रोई ससुररिया में जिंदगी भर बैठी रोई ससुररिया में पिया पंचर बनावे बजरिया में हो पिया पंचर बनावे बजरिया में। बीए पास कैके अइली ससुररिया में पिया पंचर बनावे बजरिया में हो पिया पंचर बनावे बजरिया में। घरवा के साग सब्जी रोज घर लावे लड़कन के चाटे चौमीन खिलावे। घरवा के साग सब्जी खाली पिया लावे लड़कन के चाट चौमीन खिलावे। फिसिया जामा कैसे करे स्कूलिया में फिसिया जामा कैसे करे स्कूलिया में पिया पंचर बनावे बजरिया में हो पिया पंचर बनावे बजरिया में। बीए पास कैके अइली ससुररिया में बीए पास कैके अइली ससुररिया में हो पिया पंचर बनावे बजरिया में हो पिया पंचर बनावे बजरिया में।